ये भौजी भौजी नईखी का घरवा भौजी का हटे हो कौन जा पर कतब हमरा के बड़ी खटखटाव के लौकेला का हटे बोला काहे मरचा लेखा तिताइन बोलत तड़ू हो। ऐसन तू कमे कर लगे हम तीत हो जाई ना तारा के देखिए के मैंने का भइल बा बोला का काम बाटे। मैं लिपस्टिक मार ले बाड़ू तो जी ना देबू का। देखा हमर लिपस्टिक मार देखा काम बोले कि कोना काम से आइल बड़ा बुझा त मरद से झगड़ा भइल बा का हो। हैं तू आइला हसटे का हो हमरा में मर्दा से हमर झगड़ा भइल बाटे बे मर दे तू हूं एने ओने बतिया लोग कनी ना कि तनी दही द ना। आहा दूधो ना मंठो ना एकरी सजाओ दही दे दी तारा खाए खाती के हम। अरे मदे चूड़ा दही खाए के मन करता नया धान भइल कुटा के काले लिए नहीं है। हां त अपना मेहरी के कह दना के बकरी रखल त ओई के दूह के आ ओई के दही जमा के ओई के चूड़ा दही खा लेहल कर। माने बकरी के बच्चा से अधिका होते नहीं खे दही जम जाई। हमरा घर दही नहीं खे हमर दूध चल जाला डेली पर। ई कह कि देवे के मनवा नहीं खे कि रहबो कर त काहे खातेम त जमाले में त अपना खाते अपन बाल बच्चा खाते के तहारे के देही का। आई ह जे भादो आवेला तेम आवेलु भूसा मांगे ना दे दे भाई ह। अच्छा त भूसा के धमकी दे तारा हम कुटी कटवा के भर देल बनी घर। अब त होइए गइल बा पुअरा त भरिए देबू ओराई ना का जाड़ आवेला रजाई के काम लागी। एक खट्टे में कुछ के सजावल दही दही भइल बड़ा चन्हाक और के घर मांगत रहा के दही खिया दिहस एक दिन खा काले हना दही आ इधर जीभे लाग गेल बटे दिन भर तहिया के जबन तबे दही ले प्यार को बहुते घमेर बा आहो से के बसात में अरोवे के ओकेल बा यारवा हमर कितना प्यार करत रहे छोड़ के आ गईली अकेले मछली मारे में ओकरा मन लागी हो दैया तब हम ना जनन ह कि ऐसन कांता मन हो गई पूरा बछड़ी बुढ़िया थुया सन अकेले जाके छप्पा का ए भौजी कुछ ना मछली ना कुछ हे तारे कैसे त कहत रहलो मारबू छपाक देख का यार अरे दैया त हमारा के धकेरो तड़ू यार हम यार क्या जागुल बा सुबह सुबह में त हम का करी संग ही ए बतवा संग ही जात रही जा कच्ची गंजी पहन के चुप रहा मर दे काहे चुप नहीं बताई ना मछली मारे गए नहीं जा अच्छा छोट पर जा प्यार छूट गइल हो छोड़ के आ गई धोखा में बानी ओकरा के रखले तो सुना बियाह के बाद ना यार छुटिए जाना सा नहीं हाँ। हम खिचड़ी में गए रही ना तो भेंट कैले रही तुरंते जाके ओकर मरई में घुस गई अब पूरा चुमा छाती ले ले रही जा तुरंते में बड़ा रंगीला आदमी बाकी रहू तू गांव में रहलू त मन साइन कर अच्छा मुंह देख खराब हो गइल मिजाज कैसे बनी कौन ऐसन फल खाई कि हम बन जाई मिजाज कुछ हो रुक जा दिमाग लगावे दो मिजाज हमर बन जाई कैसे सुना बन जाई विनोद वो भौजी ना हो दही बाटा तड़ी आ इतना मीठ बा इतना मजा आवता खाई में हो खाली सारिये दे तड़ी फ्री सारी, के फ्री? हाँ हाँ अबे पसंद खा है? के आवता देखो ना हो दही ठंडा बहू ठंडे रहेला दिमाग गर्म रही ना हो तो ठंडा कर आज हमर दिमाग गरम हो गइल बा हाँ तो ठंडा हो जाई केने घर बा एक डोलची दे लिया ना एक कटोरा हेते गो कटोरा में हाँ। कटोरा के पी गई है दहिया अपने घर के कटोरा में दे तरी हाँ जा खा जा के मांग ले बा खाली मंगबू ना हाँ। दे दीहन ए करे जा बारा तू बेटा गइला हाथ मिला ना भेटाई रहती तबो तारा से कहल रहती जरूर छोड़ा हम भूसला के दबा दी ना ठीक करेलू तो सुना जा दही खा के मुंड फ्रेश कला और रारी से झगड़ा भइल हो बे जेकरा से झगड़ा भइल बा ना ओके तौरी ढेर दे तड़ी हां हाँ सुना ना हीरामन बो से झगड़ा ओ दिन ना भई रहे 1.5 बाल्टी दही दे देली है देर बोलती हाँ आ घीओ बाटा आज कुछ हो जाई एक लोटा भर के दही खा के रोम पूरा मूड मिजाज बन जा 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 के याद कटोरा में खइया जा जा ए बेरा उहो बूझ जइह दही ना देली हमके पता चल जी कि कैसन आदमी के हम ना देनी है दही का चल दही गली से गाँव में
के हो आवे आवे बकरी आवे के हटे चीनी डाल के चाहिए हो पूरा एकदम लहलाइले रास्ती अरे रसमलाई लेके चाट ले का हटे बोला दहिया दा हैं दहिया मने बैंड बाजा लेके गली में पीटल गल बाकी फलानी वो घरे आज दही बटातिया पटात नहीं खे तो कैसे रुपया के दे देल बालू हो दमरू के रबिया के हम दही हां एक लो तक तार भेजा ठीक बाकी नहीं खे भेजा में ठीक बा पूरा हाथे वो लाठी में वो दही देबू कि ना देबू सब कोई के चीनी डाल डाल के ओने पहले मोटे मोटे साड़ी बा त हमारा घरे सरकारी खटाल खुलल बाटे गरु भैंस के जेकर के मर्जी ओकर के हम दही दे चलतनी के करे करले रे दही दा चुपचाप जाने देखा चपला नहीं करन तू चपलियाट देब चपला देखबू ई अरे हमार बहिनी तहार से के करे के हम दही बांटतनी जा हम याद है ना मने के परत हो हम बाकी दही खा के रहो आज हमारा घर दही नहीं खे ना बा पूरा जकर संगे झगड़ा बालू ओकरो के तो तू पूरा दे तो दूधू बोलती नतिया आई रह तो कोने दही नहीं खेते कर से के कह देल के हमार घर दही बाटे अरे हमारा घर दही कहां से हो गाय आई ले खू ता चार गो लेके बस तू दूध हां बियल में हमार ता दूध ना उतरला दही ना बनेला कैसे बनला दही हो जो तू बिया के आ दूध के आ दही खा लिए जो यारवा धोखा देले बा हम का करे तारी यार धोखा देले कैसे हम बिया जाई देखा बिया जीम हम जितने सीधा है उतना बहुत उल्टा आदमी है हम चल हमार दुआर पले तू ली दो छका का के पलो तो तल तू उल्टा हो जीबू छुछुंदर पागल सन की लागत आड़ी तू ई दही खा के जाइम ना जाइम देखा रहिया दही तो हरामी बिया है दही अरे ए बहिनी खतनी रहल खा गईनी विभोद बोधइले बा दही विभोद के बुला दो हम बे ले ले तुरंत बिनेद ब कहां बड़ी जा हम ही त हई औरी के बखारवा में हो तू ही हो विनोद बो बानर पागल सन की कहां से ले रे तू पागल रे तो नहीं पागल तो बाबू पागल थप्पड़ लगा तू तो हम मारे मुंह तो कर कहीं ना देबू तू ए विभोद ए आलो बारी तोर भतार हरे तोर भतार हटे कि आज तोर खाना से बहरी के हु तो बता रहा था तू बोला भाग दे ना जाइम झगड़ा को के राम दही ले के राम जो ना नल्ली में बहरी को जीभ लगा के चाट ले कुकुर बन बड़ी मांग मांग तोर खाए के आत बटे त का कहि रे सब कोई के बात तो हमरा के दात हो तोरे के पता हो कि बटन के घर के बटन तोर भतार रे पूरा कुकुर माय के गांव में देले बारू हरा भोज नहीं के का नाम देबे करो अरे ए दही ले चला तारा के हम दही खिवाओ तनी चल